आओ भैया। हाँ भैया बोला। का खाए बन गुल सब? हाँ बुनिया बन गइल बा, चटनी बन गइल बा, सब्जी उतरे वाला बा, पूरी गरम गरम खा लो, बीजे स्टार्ट कर लो। जो लगले करो हमनी के 1 घंटे में बीचे करावे के चक्कर में भाई। बस 10 मिनट में देता नहीं, 1 घंटा का कहाला। ठीक है बताओ, तू तैयारी करो, तिल हम बीचे के प्लान लगाता नहीं करावता नहीं। हाँ ठीक बा। ठीक बा। आले हाथवा चलाओ भैया 10 मिनट ठहरा बन जाई। हां आले पूरी छाना लो, हम बीचे करे के चक्कर में भाई। ठीक है बा भैया बन गेल बा। हां तो ठीक बा, आले करा लो। देख ले तनी का बनल बाटे। हई आलू दम ह। हां आलू दम। हई बुनियो बनिए गुल बाटे। हई का तोपल बा। चटनी होइए गुल बा, सब बनिए गुल बा। खाली लगभग पूड़िए छाने कर गुल बा। ठीके कहता हूं 10 मिनट में बीजे होइए जाई। लगल 2 इथी पूड़िए निकलिए, बस बीजे करा देता नहीं। अरे यार आरसीबी मुंबई मैच है ना। हाँ रे कौन जीती बताओ? मुंबई जीती। आरसीबी जीती। मुंबई जीती रे। ए जा का आरसीबी जीती। बैठल बड़ा होने लइका न बैठल बड़ा से खाए खातिर पूड़ी खातिर। पूड़ी ले बा। हां दो ल आरो कुछ ले बा ना। बस रहा पूड़ी ले बा भैया। थोड़ा सा दियो। ल थोड़ा सा पूड़ी ले बा। ले ला तन सा। दे दूंगा के